माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय। गुरुवर्य परशुराम माऊली महाराज की जय। धर्मगुरु रामराव बाबा की जय। भारत माता की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। हा, बाबुराव राठोड पांगरीकर, पुजारी ससरो, येंदु सामद 51 रुपया देन गया। धन्यवाद, धन्यवाद। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। आगा शरीराच्या गावा आलिया, आगा शरीराच्या गावा आलिया, जन्म मृत्यूचा सोहळिया। वा, वा। ना मननया धनंजया ज्या परी। वा रे वा। आज पारुबाई शिसरावजी आडे तीन बेटा मनक्या जलमेर माई, वा। जलमेरो बी सोहळा छ अन मूर्ती सोहळा छ। वा रे वा। पण कुंडलिक महाराज, ए मार पारुबाई रे जीवनेर खर कमाई छ महाराज, ध्यान देन सांभळो बेटे। भजन तो से सांभळो छ, भजन गायवाळ बी घणे छ, सांभळेवाळे घणे छ। हा वा। याडी हातेती भगवानेर सेवा वेगी छ। आपण डोळाती सेवेन दिटे छा। वा, वा। करतानी आतरी पब्लिक, अख्खा महाराष्ट्र राम फररे छा, पण आतरा मनक्या कधी दकाय नी। दकाय नी, दकाय नी। तो ए याडीर मूर्ती सारू तमाम जमगे छा। ए तांडेर सर्व भाविक गुणीजन मंडळ, अब सेर नाम केतो तो मार 15 मिनिट चल जाव छ। हा। सेर पगे कन मारो मातो मेलू छू। हमारे कुंडलिक महाराज मन कालेन फोन कीधो। लारा कुबेला बॅनर देख तो नाम नाक मेलो छ। पण म काल जिंतूर कार्यक्रम दिनो, कोण जरा आजारी पडगो। दवाखानो करतानी आता हजर वेगो, का की प्रेमेर दोर छ, काना कोपरारे परिश्रमेर से महाराज। एकामेका सहाय्य करू, एकामेका सहाय्य करू, अवघे सुपंथ, कोनी काई? वा। तर एकमेकेर सहकार्याती तमाम भळगे छा आणि प्रेमेर दोर छ मायबाप। खरं याडीर कार्य सुरुवात करेल छ आणि पाणी छ आले देवाजी ज्या मना इथे कोणाचे चाले ना। वा रे वा। कारण सज्जन मायबाप हो, याडी मळेवाळ छेनी, कारण सारी जगत केन चले गे। वा। म तरी काही केवाळ छू। हा। कोनी काई? कारण भगवानेरो भजन करा, जेणेकरून, हा, माई बे जाव, माई बे जाव। छे, छे पाणी, छे जात्रा, छे जात्रा। हे राम, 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 राजा राम। वा, वा। हे राम, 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 राजा राम। राम, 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 राजा राम। टाळी वाजव माय बाप, टाळी, टाळी। राम, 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 राजा राम। ए राम, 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 राजा राम। हे राम, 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 राजा राम। राम, राम, राजा राम। टाळी वाजव याडी, टाळी, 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 सुरे। राम, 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 राजा राम। ए लाल, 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 सेवालाल। ए लाल, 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 सेवालाल। ए लाल, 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 सेवालाल। ए लाल, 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 बाबालाल। टाळी वाजव, टाळी, टाळी, भगवान हात मिले। आओ। तो भगवान सेवा भाया आले देवाजीच्या मना, आता ते कोणाचे चाले ना। वा, वा। आपल्या हातेर माई काही छेचा। हरिभक्त परायण कुंडलिक महाराजांनी सांगते 101 रुपया भेटावे, भेटीबद्दल धन्यवाद। कोनी काई? वा। कारण, हा, थोडा आंग मंडपेम सरक जाओ, थोडासे मंडपेम सरक जाओ। करे साधु संत के लाग। वा, वा। हो, याडी चले गया, बहुत आवाज छेनी। खरी गई। हा। हा, पण वर काहीतरी पुण्य सताच मेरे सज्जनो, आज शेवटी गोड वर जमार बळीराम महाराज के लागो। वा, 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 वा। वो याडीर गोड, वो जीवतापणेमच करन लेल दी महाराज। हा। कोनी गई? हा। करे साधु संत के लाग। हा। हो। जन्मा मरणी भिया मांगे ती रे, रपिया कमालियो लागे ती रे। जन्मा मरणी भिया मांगे ती रे। ओ, जन्मा मरणी भिया मांगे। अनमोल मळगो छ हीरा। यो हीरा न जतन करा। मळगो छ भिया हाकेती रे, रपिया कमालियो। तन मन काय बोलो? यो हीरा न जतन करा। मळगो छ बड़े हाकेती रे, रपिया कमालियो। जन्मा मरणी छोरा मांगेती रे। सोनो मळ जाय, पण जन्म मळ कोनी। कोनी गई? हवे अंकुश महाराज, इंदूर सावती 51 रुपया होता, भेटीबद्दल धन्यवाद। लाव, लाव, पट, पट पिसा लाव। हमारे हुकम महाराज ठाकरवाडी, कतरा छ? 51 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद। जिजाबाई राम, इंदूर साहेब चव्हाण, 51 रुपया। लाला चंदू चव्हाण राठोड, 51 रुपया। धन्यवाद। बंसी पुजारी शशी तांडा 21 रुपया, रोहिदास शशी सूर्यभान 21 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद। हा, अंकुश महाराज साहेब 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। कारण भजन कसा? ए, जन्मा मरणी छोरा मांगेती रे, रपिया कमा। ए, जन्मा मरणी छोरा मांगेती रे, रपिया। ए, जन्म मनक्यारो मान। ये जन्मेम आपणी शान। ए मळगो छ बड़े भागेती रे, रपिया कमा। जन्मा मरणी भिया मांगेती रे। जन्म मळगो छ रे महान। ये जन्मेम शान। भजन सांभळो तम ध्यानेती रे, रपिया। जन्मा मरणी। अण्णासाहेब भासू राठोड, अण्णासाहेब भासू राठोड, 51 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद। जन्म मळगो छ रे महान, नगरा। ये जन्मेम घणी शान। भजन सांभळो तम ध्यानेती रे। जन्मा मरणी भिया मांगेती रे। सोनालिया। किंमत वेनी। वा, वा। ये बाईर किंमत वच काई आब? वेनी। कारण हमारे हरिभक्त परायण सुमनबाई महाराज, वा, खुशी तांडा, पेनूर सावती, 51 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद। कारण सोनो मळ जाय बी साथी। ये सोनेरी किंमत वेनी। भजन समय समाधानेती रे, रतिया कमाली। जन्मा मरणी मामा मागेती रे। विमलबाई कुंडलिक, इमार भेनी सावती, विराज चव्हाणवाडी, 51 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। सोनेर किंमत वे जाय। वा, वा, वा। जतेती लाय वत सोनो खरेदी आपण मोडतोड वच। हा, वा। जतेती लाय वत सोनो खरेदी वच। हमारे बबन सूर्यभान चव्हाण, रेवास चव्हाणवाडी, 21 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद। कोनी काई? जतेती सोनो लाय छा, वा, वा, वतेती वो सोनेर वतच किंमत वच। हा, वा। हा? जो, अरे सोनेर किंमत वे जाय, पण ये नरदेर किंमत वेनी। वेनी। वच काई? हा, हा। किंमत वेवाळ छेनी। खरंच साधू संत केलाग, सेन एक संदेश। वा, वा। मार बाई जीवन कामी लगान चलेगी, जू तम हम जीवन कामी लगान चल जावा। वा। कारण जीवन कामी लगालो रे, नर धालो धालो चालो रे। जीवन कामी लगालो रे, धालो धालो चालो रे। जीवन कामी लगालो रे, धालो धालो। अशी कोणी मोलावी मळी चांदी सोनो करलो। जीवन कामी लगालो रे। याची कोणी मळवाळी वेळ। कना कना रोजार काळ। मळी चांदी सोनो करलो रे। शिवाजी काळू चव्हाण 101 रुपया भेटा, भेटीबद्दल। जीवन कामी लगान सिंग मार बाई करतानी। कारण का? याडी हमें आता मंदिर बांधे म्हणून कळसेर पूजा होते, हम आये ते। वा। काई म्हणून जिव्हाळा, काई म्हणून प्रेम आहे बा। आज चले गिरू। लडका मारे हातेरो घरदार। वा, वा। लडका छोडा चलेगी संसार। लडका, हाई मार हातेरो घरदार छ। कोनी काई? लडका मारे हातेरो घरदार। ए लडका छोडा चाली रे संसार। वा, वा। छोडन चलेगी याडी। हा। कारण जीवन कामी लगालो रे। जीवन कामी लगालो रे। सदा सदा देख करलो। नाले नाही दवर गजानो। हे गंगा हात धोलो रे। जीवन कामी लगालो रे। अरे। पण जीवन कतरी कामी लगालो माय बाप। ई बाई जीवन कामी लगान चलेगी। तमेन हमेन जायेर छ। वा, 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 वा। अरे सोने मळ जाय, हा। गाडी मळ जाय, बंगला मळ जाय रे। वा, वा। पण हाई याडी चलेगी जाज मळणार कोनी केनी? मळे नी मळे। कोनी काई? हा। पिसाती सोनो मळ जाय, पिसाती सोनो। कोनी। कारण एक भजन छ। पाच घरा मेरे भुरिया, मोला मेलाई बाई जात दिलाई वत मेलिया। नंगर का बोलो लारो। इधर आ।